अस्सलामु अलैकुम नाज़रीन इकराम, आप देख रहे हैं इस्लामिक वर्ल्ड AR चैनल। और आज मैं फिर आपके लिए लेकर आया हूँ एक ऐसा वाक़या जिसको सुनकर आप हैरत में पड़ जाएंगे। ये वाक़या है एक शराबी और अल्लाह के वली ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह अलैह का। इस वाक़े से आपको नसीहत भी मिलेगी और आपका ईमान भी ताज़ा होगा। इस वाक़े को समझने के लिए वीडियो को एंड तक देखें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को करें सब्सक्राइब, लाइक, शेयर एंड कमेंट। नाज़रीन इकराम, किसी ज़माने में एक शख्स था जो बहुत बड़ा शराबी था। इस शराबी शख्स की आदत थी वो हमेशा ही अल्लाह तबारक व तआला की नाफरमानियाँ किया करता था। और इस शराबी शख्स ने कभी अल्लाह तबारक व तआला को सजदा नहीं किया था। अपनी पूरी ज़िंदगी में कोई इबादत नहीं की और न ही कभी अल्लाह तबारक व तआला को सजदा किया। लेकिन जब उसकी मौत का वक्त करीब आया तो उसने अपनी वालिदा की गोद में अपना सर रख दिया और रो रो कर अपनी वालिदा से कहने लगा, ए मेरी माँ, मैंने अपनी सारी ज़िंदगी तमाम गुनाहों में गुजारी है, गफलती में गुजारी है, सारी ज़िंदगी शराब खाने में ख़राब हो गई है। ए मेरी माँ, अब मेरी सारी ज़िंदगी बर्बाद हो चुकी है। मैंने कभी अपने रब को राज़ी करने की कोशिश नहीं की। मैंने तो कभी उसके सामने सजदा भी नहीं किया। और मेरी माँ, मेरी सारी ज़िंदगी बर्बाद हो गई। माँ, मुझे लगता है मेरी मौत का वक्त करीब आ गया है, मैं जल्द ही मर जाऊँगा। ए मेरी माँ, मेरी बस एक ही इल्तिजा है, एक फरियाद है, जब मैं मर जाऊँ तुम अपने मुर्शिद के पास जाना और सिफारिश करना कि वो मेरी नमाज जनाजा पढ़ा दें। क्योंकि ए मेरी माँ, मैं इतना गुनहगार हूँ, मैं इतना बुरा इंसान हूँ, मुझे लगता है कि मेरी नमाज जनाजा में कोई नहीं आएगा। अगर आपके मुर्शिद कामिल मेरे जनाजा की नमाज पढ़ाने गए तो उनको देखकर कुछ न कुछ लोग तो आ ही जाएंगे। उनकी वालिदा ने जब ये सुना, उनकी आंखों से आंसू जारी हो गए। बहरहाल ये बात सुनकर उसकी माँ उठी और अपने मुर्शिद पाक यानी हज़रत ख्वाजा हसन बसरी रहमतुल्लाह अलैह की खिदमत में हाज़िर हुई और जाकर अर्ज़ करने लगी, या मुर्शिद, मेरे बेटे की ज़िंदगी ख़त्म होने वाली है। ए मुर्शिद, वो कह रहा है कि जब मैं मर जाऊं तो तुम अपने मुर्शिद को कहना मेरा जनाजा पढ़ाएं। इस मुरीदा की बात सुनकर हज़रत हसन बसरी रहमतुल्लाह अलैह ने फरमाया, ए औरत, अगर वो मर भी जाएगा तो भी मैं उसका जनाजा नहीं पढ़ा सकता, क्योंकि ए औरत, तेरे बेटे ने सारी ज़िंदगी शराब में गुजारी है और पूरी की पूरी ज़िंदगी गुनाहों में ही गुजारी है, इसलिए मैं उसका जनाजा नहीं पढ़ाऊँगा। ये सुनकर उसकी माँ रोते हुए अपने घर पहुँची और दोबारा अपने बेटे का सर अपने गोद में रख लिया और कहने लगी, ए मेरे बेटे, काश तूने ज़िंदगी में एक बार भी मेरी बात मान ली होती तो आज मेरे मुर्शिद जनाजा पढ़ाने से मना नहीं करते। ये सुनकर वो नौजवान शख्स रोने लगा और रोते रोते वो कहने लगा, माँ, ए मेरी माँ, मुझे एक बात बता दीजिए। माँ ने कहा, क्या बेटे, क्या बताऊँ, तुझे क्या बात है, आखिर तू इस वक्त क्या कहना चाहता है। तो वो नौजवान शख्स कहने लगा, माँ, मुझे सिर्फ इतना बता दें, मेरे गुनाह ज़्यादा हैं या मेरे इस करीम रब की रहमत ज़्यादा है। माँ एकदम खामोश रही और माँ ने कोई जवाब ना दिया। उसके बाद रो रो कर बेटा कहने लगा, माँ, ज़रा मुझे
ایک بات تو بتا دیں کہ اگر ایک لمحے کے لیے خداوند قدوس نے مہلت دے دی کہ اے گنہگار کی ماں، اگر تو چاہے تو تیرے اس گنہگار لڑکے کو جنت میں بھیج دے، اگر تو چاہے تو اسے جہنم میں بھیج دے، تو اے میری ماں تو ہی بتا، تو مجھے جنت میں ڈالے گی یا جہنم میں؟ نہیں میرے بیٹے، اگر مجھے ایک لمحے کے لیے بھی میرا پروردگار مجھے مہلت دے دے تو میں تجھے جنت کا دروازہ کھول کر اندر ڈال لوں گی، جہنم میں تجھے ہرگز نہیں بھیجوں گی میرے بیٹے۔ تو وہ نوجوان پھر سے رو کر کہنے لگا، اے میری ماں، اگر مجھے ایک ماں کی محبت کے لیے بھی جہنم میں نہیں ڈالے گی تو وہ جو میرا اللہ جو مجھے 70 ماؤں سے بھی زیادہ پیار کرتا ہے وہ مجھے جہنم میں کیسے ڈال سکتا ہے؟ یہ کہنے کے بعد اس کی آنکھوں سے آنسو نکلے اور اس کی روح پرواز کر گئی، اس کا انتقال ہو گیا۔ انا للہ و انا الیہ راجعون۔ ادھر اس نوجوان کی ماں زار و قطار رو رہی تھی، اور دوسرا تو اس کا وہاں پر رونے والا بھی کوئی نہیں تھا، اور پھر ان کے ہی دروازے پر کسی نے دستک دے ہی دی۔ ماں نے جب دروازہ کھولا تو سامنے ہی مرشد کامل خواجہ حسن بصری رحمۃ اللہ علیہ موجود تھے۔ ماں نے اپنے مرشد کامل کو دیکھا تو ماں نے ان سے کہا، یا مرشد، آپ نے تو ہمیں منع فرمایا تھا کہ ہمارے بیٹے کی نماز جنازہ پڑھانے نہیں آئیں گے، لیکن آپ آ گئے، اب کیسے آ گئے؟ تو حضرت خواجہ حسن بصری رحمۃ اللہ علیہ نے اس ماں سے کہا کہ تمہارے جانے کے بعد جب میں سو گیا اور میری آنکھ لگ گئی تھی تو کسی کہنے والے نے مجھ سے کہا، اے حسن بصری، تو یہاں پر سویا ہوا ہے تو پھر ہمارے دوست کا جنازہ کون پڑھائے گا؟ جا میرے دوست کا جنازہ پڑھا کرا۔ اللہ اکبر۔ ناظرین اکرام، اللہ تعالیٰ کتنا رحمان و رحیم ہے، جس نے ساری زندگی گناہوں میں گزار دی، لیکن جب اس نے آخر میں اللہ تبارک و تعالیٰ کی محبت میں آنسو گرائے، پچھتاوا کیا، گناہ کا احساس کیا اور توبہ کی، تو اللہ تبارک و تعالیٰ نے اس کے آنسو کے عوض میں اس بندے کو بخش دیا، اس کی مغفرت کر دی۔ اگر آپ کو ہماری یہ ویڈیو پسند آئی تو ہمارے چینل کو کریں سبسکرائب۔ تو ملتے ہیں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے خدا حافظ۔